कि भाई डाकंतु मुठी डाकंतु मु खुशी मुठी सुकून मिला हृदय को सुकून मिला अपन कौन देबे कहू ना तू साबु दे शुण मु जाउची घर पुराना माड़ियाटा आने आनिले मते नुआ माड़ियाटा दबो नुआ माडे देबी मगद भाई एटा सब कौन लांची ए भाई आसिले संस्कारी बहुता आ एकुडा बोल भाई कौन नब कहू ना कौन गोटे नुआ बो कहलो पुरानाटे देले नुआटे दे देबो की व्यापार करछ की आगे हमर व्यापार होची आपन जदी हमको पुराना जिंस दउचन आ किछि टंका दउचन आमे आपन गोटे नुआ जिंस देबो कोन नुआ नोट देबे ना कन टिके खाली गोटे मिनिट आसुची आ कुआडे पलेला कन आनिबो टिके काम अछि टिके तारिखे मोते कहीं आज्ञा एटा 5 वर्षर पुराना मालटा एकु रख मते नुआ मालटे दियो पुणी क्या झाड़ा बनतिया मु पुराना माले ना ना मु पुराना माले अरिचा मोर न अरिचा